Present by Magahi Music Recording Studio, Guraro. Mixed by Ajit Yadvansi. पिंटू कुंवर यादव है देशा के जवाना मायर देशा के जवाना मा हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम पीता उदय यादव के मांझा ला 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 नामा बंगाल के सिलीगुड़ी में चाली गईले जानामा पीता उदय यादव के मांझा ला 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 नामा बंगाल के सिलीगुड़ी में चाली गईले जानामा दिसंबर 2023 साके दीना मार तेई साके दीना मा हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन करना मजनमा गइलन हो राम Mixed by Ajit Yadvansi. गाया जिला चेरगी थाना कारा मामा का नामा रोई रोई पत्नी रूबी कहे हो गईले वीरानामा गाया जिला चेरगी थाना कारा मामा का नामा रोई रोई पत्नी रूबी कहे हो गईले वीरानामा गायक चंपियाना का रोई रोई का नाम यार रोई रोई का नाम हो ऑक्सीजन के करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन के करना मजनमा गइलन हो राम ए राम हो ऑक्सीजन के करना मजनमा गइलन हो राम।